सिन टी वी न्यूज़ प्रोग्राम कराची डायरी में मेज़बान बशीर संजराणी नादरीन अॼु पाण हिकु भेरो ॿीहर ॻाल्हि ॿोल कंदासूं बोन मुतासिरनि जी सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति ऐं ॿोॾि अचण धरती धणी राजधानीअ वारे शहर कराचीअ में पहुता पहिरें मरहले में उन्हनि खे में शिफ्ट कयो वियो स्कूलनि ऐं कॉलेजनि में ॿोड मुतासनि खे विहारियो वियो किथे सरकारी त किथे वरी सरहदी वारनि उन्हनि सहायता कई ॿारनि जी तइलीम जेका आहे उहा मुतासिर सिंध सरकार इहो फ़ैसिलो करे वरितो त ॿोडि मुतासिरनि खे हाणे स्कूलनि मां ॿाहिरि कढी कैंपुनि में विहारणु खपे जंहिंखां पोइ टे जेके आहिनि उहे टेंट सिटी क़ाइमु कयूं टे ट्रे टेंट सिटियूं क़ाइमु कयूं वयूं जंहिंमें मेगा टेंट सिटी जेका मलहीर में क़ाइमु कई वई गुलशन ऐं सैद टेंट सिटी नादरनि बाईपास ऐं टीं जेका आहे क्यामाड़ी में क़ाइमु कई वई बोड मुतासिरु घणे भाङे त ॻोठनि न हलिया विया पर जिन ॻोठनि में अञा ताईं बीठ पाणी बीठलु आहे उहे वरी हिननि टेंट सिटी में अची जेको आहे सो पनाह वरिती आहे हिते जेके आहिनि मौजूदु आहिनि

सिंध सरकार तरफा अञा पाणी नेका नाहे कयो वियो केतिरनि ई शहरनि में अञा भी पाणी बीठलु आहे केतरा ही अजा जेके आहिनि उहे ख़तमु थी चुका है मुकमल तौरु ख़तमु थी चुका आहिनि सिंध हुकूमत ऐलान त कयो आहे लखे घर ॾिना वेंदा पर अञां उन्हनि जो को बुनियादु ई न पियो आहे हिकिड़ी सिर बि उते न लॻी आहे त हीअ ॿोॾि मुतासिर जेके मुख़्तलिफ़ कैंपुनि में मौजूदु आहिनि उहे हितां निकिरंदा त आख़िर केॾां वेंदा इहे सभु सुवालु खणी सैद टेंट सिटी नादरनि बाईपास वेझो पाण बोड मुतासिरी सां ॻाल्हि ॿोल कंदासूं त हाणे केतिरे हद ताईं हू डेवलपमेंट थी चुका आहिनि नाज़न पाण साॻी उन टेंट सिटीअ में मौजूदु आहियूं जिते बोड मुतासिरनि जे लाइ जेकी टेंट जेके आहिनि उनन में उन्हनि खे तरसायो वियो पर घणे भाङे जेके प्रेगनेट औरतूं आहिनि उन्हनि खे सहूलियतूं न आहिनि वेचारियूं में आहिनि छाकाणि त उहे इनतिहाई टेंट आहिनि उहे गरम आहिनि जंहिंजे करे हितां उन फ़ैसिलो कयो आहे त टेंट सिटीअ सां

पंहिंजी टीम हिते हिकिड़ो दर्द महसूसु कयो आहे उहो दर्द महसूसु कंदे हितां जी टीम जेका हिते मौजूदु आहे पाण उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं साईं ॾिसो न सभ खां पहिरीं मुंहिंजो चवण इहो आहे त जॾहिं हीअ टेंट सिटी क़ाइमु थी हुई नादरन बाईपास ते हर लिहाज़ सां हिननि माण्हुनि खे परेशानी हुई जंहिंमें पीअण जो पाणी जेको सभ खां अहम आहे मानी मिले न मिले माण्हू वक़फ़ो करे सघे थो पर पाणी अगरि पीअण जो न मिले चारि खां पंज कला कलाक त तव्हां पाण था त कैफ़ियत पाणी जो अलहमिला हिते जेको सो असां अरेंजमेंट थी चुको आहे उनखां पोइ हार वीर जो पाणी जेको जो में इस्तेमालु थिए कपिड़नि वग़ैरह धोअण में इस्तेमालु थींदो आहे था राशन जे तरफ़ु त राशन खां बि माना हिननि सो मानी मिले थी नंबर टियों त रोज़गार जे हवाले सां बि हाणे अलहम लेवलप थी चुकी आहे माण्हू वञनि था रोज़गार ते मज़ूरी करे अचनि था पंहिंजो बि खाइनि था

तक़रीबन महीनो ऐं ॿारहं ॾींहं थी चुका आहिनि पहिरें ॾींहं खां असीं मौजूदु आहियूं पहिरियों काफ़ी मसइला हुआ पर पहिरें ॾींहं खां वठी हुकूमत जेको आहे सो गवर्नमेंट ग़ाइबु असांखे ॾाढो ॾुखु बि थिए थो त असांजा हीउ पंहिंजा मारूड़ा आहिनि मुख़्तलिफ़ ज़िलनि खां जेके हिते आया आहिनि उमेदु खणी आया आहिनि त असांखे जेको आहे सो असांजी हुकूमत हीउ ही वोटर बि उन्हनि जा आहिनि पर हुननि खे अॼु ताईं जेको आहे सो को बि हिते लड़ी न आयो आहे को वज़ीर को मशीर जेको आहे सो को निमाइंदो चोॾहं जो कामोरो कंहिं क़िस्म जो हिन सां सहकारु जेका गुरू गवर्नमेंट जे हवाले सां न थियो आहे ॾुख जी ॻाल्हि बि आहे ऐं पाण हिते जेको समाजी हवाले सां जेको किरदारु अदा कयूं पिया हाणे ई माण्हू पाण भरा थी चुका आहिनि हीअ वञनि पिया रोज़ीअ ते कुझु सिक्योरिटी गार्ड में कमु पिया कनि कुझु जेको आहे सब्जी मंडी वेझो आहे उहो मज़ूरी कनि पिया हाणे हिननि खे जेको आहे सो असांजी बि इहा ई गुज़ारिश आहे गवर्नमेंट खां त महिरबानी करे भला तव्हां पहिरियों कुझु न कयो हाणे हिनखे राशन बि ॾियो ऐं जेको आहे सो हिनखे घर पका जेके अडाए ॾियो त जीअं सख़्तु सर्दी ॿार जेके आहिनि सुभाणे बची सघनि छो त हीअ पहिरियों ई सियल आहिनि पहिरियों मारियल आहिनि पोइ हिते का बि शइ न रही आहे पोइ हिते अञा बि जेको आहे को फ़सुलु कोन थी सघंदो कंहिं क़िस्म जी जेको आहे जॻह कान्हे का हाणे असांजी इहा गुज़ारिश आहे त गवर्नमेंट जेको आहे पका घर अॾे ॾे ऐं जेको हिते रहण लाइ तयारु आहिनि को बि वापसि रहण लाइ तयारु न आहे त हीअ असां तव्हांजे वोटर हीअ हिन गवर्नमेंट जा वोटर आहिनि उतां जे इलाइक़नि जा ऐं हिते बि तव्हां सां सहकारु कंदा पर हाणे पाण हिन तव्हां पंहिंजो कयो खुदा रहंदा हिनखे जेको आहे हिनजी मालिकी कयो अचो हिते ॾिसो हिन जी हालत इंतज़ार खे ॾिसो त ही कहिड़ी जेको भोगनान मां जेको गुज़री आया आहिनि ऐं कहिड़ी हिनजी हालति आहे कहिड़ी कैफ़ियत आहे हीअ नफ़्सियाती तौरु मायूस आहिनि

असां पाण अहिड़े अहिड़े टैंट में मौजूदु आहियूं जंहिं टैंट में असां सां सिंध जो फ़नकारु जेको ॿोॾि मुतासिरु आहे अदाकारु आहे हुन जी अदाकारी जेका आहे सॼी सिंध में सुञाती वेंदी आहे ख़ासि करे हीअ ॿोॾि मुतासिरु जेको का आहे कार्तूस सिंधीअ जे नाले सां सोशल मीडिया ते तमामु घणो आहे ॿोॾि मुतासिर आहे साईं हिते रहाइश पज़ीर आहे अचो त हुन सां ॻाल्हि ॿोल था त हाणे हिते रहण खां पोइ परेशान थी करे हिते पहुचे थो सिंध हुकूमत केतिरे हद ताईं माली सहायता कई आहे हींअर पोज़ीशन अॻे खां का काफ़ी तब्दील जो थोरो घणो असां मज़ूरी बि कयूं था के रेड़नि के सब्जी मंडीअ में या कंहिं सिक्योरिटी गार्ड में बाक़ी हिकिड़ी जेका असांखे हींअर वॾी तकलीफ़ आहे उहा घरनि जी आहे जेका असां सिंध गवर्नमेंट खे गुज़ारिश कंदा हुआसीं त असांखे हींअर हिते अजा ॾियनि हिकु त शहारो अची रहियो आहे ॿियो अहिड़ी कंडीशन में जेके ठहिया पिया आहिनि में रहण हींअर जेको आहे मुश्किल आहे हिकु त फैमिलियूं आहिनि काफ़ी प्रेगनेंट औरतूं बि उन सां गॾो बाक़ी जेको राशन आहे या थोरो थो असा को असां पाण पचायूं था पाण बि थोरो घणो हिते पंहिंजी था जेको तव्हां काफ़ी ॾिसी बि आया हूंदव उन सां गॾोगॾु गड़ जेका वॾी तकलीफ़ असां सिंध गवरमेंट जेका हींअर ताईं न आई माना वॾी हिकिड़ी इज़त आहे तकलीफ़ आहे वोटर बि असां गवर्नमेंट जा ई आहियूं में

उहो बि को सिंधियुनि जो इदारो आहे फलाई इदारो उन्हनि असांजे लाइ हिते तक़रीबन ॿ सौ मशीनूं आंदियूं आहिनि जेके बि असांजी हिकड़े नियाणियुनि खे सिखिया था जंहिंमें बर्थ थियो ऐं थी कढ़ाई थी वई उनखां अलावा रिलियूं टोपी अजरक ठाराइण जे लाइ उन्हनि ट्रेनिंग ॾेई ट्रेनिंग सां गॾो गॾु उन्हनि मुआवज़ो बि

हींअर मसलो इहो आहे त पोइ हिते जेकॾहिं ॾिसंदो त ता वक़्त ताईं हालात अञा मामूल ते कोन्हनि साल ताईं मिसाल वठो जेकॾहिं वापसि बि वञनि था त उते करनि उते को ज़र मुआशू हुननि जो छा आहे मतिलबु फ़सुलु कोन थो थी सघे ऐं उनखां अलावा उतां जा हालात अहिड़ा आहिनि माल मवेशी हिननि जो ख़तमु थी वियो आहे हीअ उते छा करनि असां सिंध हुकूमत खे इहा ई गुज़ारिश कंदासीं त हिननि खे हिते अजो ॾिनो वञे हींअर हू पंहिंजे पेर ते बीहण जी कोशिशि बि करनि पिया ऐं काफ़ी हद ताईं ही, ही माना कंट्रोल करे विया आहिनि जीअं तव्हां ॾिठो हूंदो त असां जूं भेण पाण हितड़े मानी टिकी करनि पियूं ऐं वरी बि असां सभिनी खे इहा ई गुज़ारिश कंदासीं त हिननि जे अझे जे लाइ बंदोबस्तु 왔다 네. आहिस्ता आहिस्ता अचणु शुरू थिया पहिरीं त तक़रीबनि टेहारो खनि माण्हू हिते जेके जुगियूं वाढियूं वेठा उनखां पोइ जेको आहे आस्ता आहिस्ता माण्हुनि जो अचणु हिते रुझान वधंदो वियो जेके ॿियूं तनज़ीमूं आहिनि उहे काफ़ी जेके तनज़ीमूं आहिनि उहे लहमदुल्ला अचनि पियूं उन्हनि खे खाद खुराक मिले पई ऐं हाणे हिते असां जेको आहे काफ़ी ॾींहनि खां वठी हिते गॾु आहियूं हिननि सां ऐं इहो ई हिते ॾिठो आहे त हितां जा जेके माण्हू आहिनि उहे पंहिंजे रोज़गार सां लॻी चुका आहिनि हाणे हिते रेड़ा बि तव्हांखे मिलंदा अंदरि तव्हांखे दुकानूं मिलंदियूं बिल्कुलु मिले थी

thank असां हिकिड़े ॿिए टेंट में मौजूदु आहियूं जिते असां सां गॾु कुझु औरतूं जेके आहिनि वेठल आहिनि असां जूं मावरूं असांजी भेनरूं उन्हनि सां पाण ॻाल्हि ॿोल टेंट में रहंदे हिननि खे केतिरो वक़्तु थियो आहे हाणे छा ख़ानदान में रहंदड़ आहिनि उहे कुझु कमाइण जे लाइ बि थिया तक़रीबनि ॿिनि महीननि ज़ारा स्कूल ख़ाली थी विया हाणे टेंट सिटी आहे उन में ई मुस्तक़िल हिते रहणु था घर वञणु चाहिनि था हिननि जा जेकी पंहिंजा मुड़ुस आहिनि रोज़गार करणु चाहिनि था या रोज़गार कनि था अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल था हथ जो हुनरु बि हिते ॿुधो आहे त हथ जो हुनरु जेको आहे उहो बि थिए पियो हुन वारे सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं मां कहिड़े शहर खां ओॾो आयूं असांजो पाणी बीठो आहे न असां पोइ हिते वञणु चाहियूं चाहियूं नथा असांजी जायूं किरी पयूं कुझु न बचो असां हा वाह बीठो आहे हुते पाणी असांखे उहो न आहे त असां खणी जाइ झुगड़ो ठही मिले असांखे न खपे असांखे झुगो ठाहे लो पंहिंजा ॿचिड़ा क़ाबू कयूं हिते मानी मिले थो हा पाणी मिठो मिले थो खारो पाणी मिले थो हर शइ मिले थी राशन पाणी हर शइ जेको आहे ॿचिड़नि सां खाऊं था

बाक़ी हुन असां ॻोठु न वेंदासीं हेॾो पाणी बीठो असां पाण ॿार मारींदासीं या दुबनि में न न कोई बि कोई बि न घुराईंदो वॾेरा वॾेरा कोई कोन असांजो कोई बि कोन्हे भाहिरो मदद कयो नी तव्हांजे आसिरे ते आया आहियूं नी असां

हुजे नी हिते खां मज़ूरी त असां कयूं वीचारा वञनि था बाक़ी घरनि जेतिरी त ताक़त न आहे नी असांखे पेट जी ताक़त कनि था पूरी हिते ॿियो राशन मिले थो सुबुह शाम उहो खाधो पीतो मिले थो भाउ पाणी ॾाढो आहे असांजा घर ॿुॾी विया आहिनि को आसरो ई पोइ हिते त पोइ मोटी वेंदासीं घर असांजा ठहराए बि मथे वेठा किथे ठहिराए सघंदासीं असांखे का बि ताक़त न आहे असां हिते आया सुकून जो वेठा आहियूं बाक़ी खाधो पीतो मिले थो पाणी हर शइ मिले थी हाणे असांखे घरड़नि ज़रूरत आहे सियारो थो अचे

सभु कुझु मिले राशन मिले मानी दानी मिले थी मिठो पाणी बि मिले थो कारो बि मिले थो बाक़ी सिर्फ़ु असांखे जुगे तकलीफ़ आहे जो नंढिड़ा ॿार किथे सीए में लिकायूं

माना सिंध हुकूमत खे का अपील कंदासीं त हाणे अजा मिलनि जॾहिं हिते कमाइण बि शुरू कयो मानी बि पंहिंजी था पिया अजा मिलनि त अञा वधीक बहितरु न थींदो सिंध हुकूमत खे खपे त असांखे अजा ॾियनि बेघर लॻा पिया आहियूं सिंध हुकूमत खे खपे त असां त सहायता करे सिंध हुकूमत खे

ईंदियूं हुयूं उहे इनति परेशानी वारियूं ॿुधण में पिया आहियूं हिते नांग ॿुधण में पिया त निकिरनि था विछूं निकिरनि था पिया पर हिकु महीने खां पोइ अॼु जॾहिं हिते पहुता आहियूं त असांखे हिते तमामु घणी डेवलपमेंट नज़र आई आहे तमामु घणी डेवलप थी वई आहे हिते हाणे हिते असांखे जेको बोर्ड मुतासिर घणे भाङे जेको पाण खे मिलियो आहे उहो हिते कमाईंदे नज़र अचे थो को सब्जी मंडी में वञी जेको आहे सो कमु करे थो पंहिंजो पोरियो करे थो के वरी बाइकिया हलाइनि था पिया ऐं घणे भाङे जेके आहिनि उहे हिते औरतूं जेके आहिनि उहे बि पाण खे हुनर जो कारोबार कंदे नज़र अचनि थियूं पयूं हुनर जे हवाले सां हिते हिकिड़ो सेंटर बि क़ाइमु कयो वियो आहे मुख़्तलिफ़ जेके ॿाहिरनि मुल्कनि में रहंदड़ जेके असांजा सिंधी आहिनि उन्हनि तरफ़ां जेके उन्हनि जूं समाजी तंज़ीमूं आहिनि उन्हनि जेको आहे हिते भरजला थिया आहिनि हिननि जा उन्हनि हिते पंहिंजा माण्हू मोकिले हिननि खे टेंट सिटी सां गॾु जेका काननि ते ठहियल जेके नंढियूं नंढियूं झुगियूं आहिनि उहे हिते उन्हनि खे तकरीबनि चारि सौ खनि ठहराए ॾिनियूं आहिनि जंहिंमां सौ खनि ठही चुकियूं आहिनि

ही बोड मुतासिर आहिनि जेके हथे ख़ाली हिते पहुता आहिनि टिनि कपिड़नि में हिते पहुता हुआ जेके तकरीबनि ॿ अढाई महीनो पहिरियों स्कूलनि खां जॾहिं हिते शिफ्ट थिया त इन परेशानी वारी सूरत में हुआ पर हींअर उहे असांखे तमामु बहितरी जे तरफ़ वेंदे नज़र अचनि पिया घरनि में असां ॾिठोसीं त उहे औरतूं घर जो हुनुरु कनि थियूं पयूं मानी वग़ैरह जेका आहे उहा हिते पचाइनि थियूं पयूं पाण मानी पचाइनि थियूं पयूं काठियूं करे अचनि था परे परे खां हुननि जा जेके मर्द आहिनि उहे असांखे एजुकेशन जे हवाले सां बि हिते ॿुधण में आहे त हिते नंढो स्कूल जो है वो इन टेंट सिटी में काय पे जाए मस्जिद वगैरह ठहराई पी वे सिंध हुकूमत जी इन बह बेली थे तकरीबन बोड मुतासरों चवण तो वन ना चाहन जन मिला तो वो धरती धड़ी आने सिंध जारिस कर हमेशा पीपल्स पार्टी के, के, के सपोर्ट कई है जैने पीपुल्स पार्टी इन सपोर्ट की तो सके तो सुणे ही अफगान बस्ती के बिच में वेठल जो बोड मुता य पार्टी के लिए सुा थी सघनि था हाणे सिंध हुकूमत खे घुरिजे या उन्हनि जी पंहिंजी हिकिड़ी मैनेजमेंट आहे बहरहाल एस अ मीडिया असां गुज़ारिश कंदासीं त ॿोॾि मुतासिर जेके परेशानी वारी हालति में हिते आया उन्हनि जे लाइ वधीक जेके आहिनि सहूलियतूं फराम कयूं वञनि बुनियादी सहूलियतूं उन्हनि खे ॾिनियूं वञनि अजा इन्हनि खे हिते फराहम कया वञनि त जीअं हू जी रोज़गार बि करे सघनि ऐं जेकी परेशानियूं जेके पोइ ते छॾे आहिनि उन्हनि परेशानियुनि खां ॿाहिरि निकिरी सघनि अॼोके कराची जाइरी जे हिन प्रोग्राम में कैमरामैन गुलाम मुस्तफारिंद पंहिंजे मेज़बान बशीर संजराणी के ॾींदा इजाज़त अलाह वाही